शोभिरयानिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीढुषे अहोयेयस्य तत्मानो अन्तेभ्यो नमः प्रपञ्चधन्वदस्त्वमुपयोराद्रियोज्य या सदे हस्तैषवक्तरातापरभूवप अपरत्यदनुस्त्वकं सहस्राक्षजलेषुति निषेव्य शल्यानां मुगा शिवो न स्वना भव विच्छन्दनुक्तवर्तितो विशल्यो बाणवाकुं मुद अनेशन्नस्यैष बापुरस्य निसङ्गतिः याते हिर्मेणुष्ठमहस्ते बभूवति धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयस्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधायानाददाय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो दीतिरस्मान् वृणक्तु विश्वभ्रः अवधेयिषुधिस्तभारे अस्मन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन्विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय काला रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय धर्मेश्वराय तदा शिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे नान्ये दिशाञ्चपदये नमो नमो दक्षिणेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां नमो नमः सस्मिञ्जनाय द्विषीमते पदीनां पदये नमो नमो अभ्युषाय विद्यादिनेनानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीदिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेते जगतां पदये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सोदाय हन्त्याय वराणां पदये नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो पदये मार्गस्कृताय औषधीनां पदये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तेनां पदये नमो नमः कृष्णवेदाय धावते सत्त्वनां